तो के एक समय की बात है, सुरग लोक के मांय बरसात कोनी हुई। बरसात नहीं हुई जणा देवता लोग भाई विचार करियो, बरसात ने कुण बरसावे, इंद्र ने राजी कुण करे? तो इंद्र को आरोद एक तो हरजी जी महाराज जाणता, एक रूपादे जी, रावल माल जी आंको आरोद जाणता। जणा वे देवता लोग सभी बोल्या, भाई मृत्यु लोक में दो ही संत है, बे संत आ जाए जणा आपणे जरूर बरसात हो जावे। जणा कियो बुलाओ, कियो इयां कोनी आवे। तो के आपां सत्संग को निमंत्रण बांने दे दिया ना, जणा बे कोई हाल में चीके कोनी, चाहे माथो कटे तो कटे ही, पण बे सत्संग में पूगे। जणा कियो सत्संग राख लियो। तो कांई देखो बा सत्संग राख, अर बी सत्संग को निमंत्रण राजा माल जी ने भेजे और कांई राजा माल जी भी निमंत्रण स्वीकार करे और कांई बातां जावे। माणक दीप 18 करोड़। थावर बीज चैत करे महीना हो जी। हे माणक दीप 18 जोड़। लिख परवाण भेजो रे सती वाक्या, हे जी हो जी। ए माल जी लेवो निवण कर जोड़। लिख परवान भेजो रे सती वाक्या हो जी। हो माल जी लेवो निवण करी जोड़। महिमा घणी रे माल जी के मेले, हे जी हो जी भाई। हो मेला में मिल जावे संत की लोड़। भाईड़ा को मेलो देखो भाव से रे भरियो, हे जी हो जी भाई। भलो नाम राजा माल जी को लियो। तो कहवे भी सत्संग ने की दिन राखी? थावर बीज, थावर कहवे शनिवार ने, बीज कहवे दूज ने। चैत को महीनो, माणक दीप 18 करोड़, लिख परवाणो भेज दियो सतवाद्या, माल जी लीजो थे निवण कर जोड़। महिमा घणी माल जी के मेले, मेला में मिलसी संत किरोड़, अर भाईड़ा मिलसी मेले भाव के। अब दिन के पहली राजा माल जी उठ्या, कुल्ला फकला कर, अर वो परवाणो आर मूंडा के पड़ियो। तो राजा माल जी कने एक नौकर रिया करतो, जिको नाम हो सालमो। हाँ, नाई। राजा माल जी भी परवाणा ने लेर सालमा ने बुलायो। अर कियो ले सालमा, इन पढ़र सुणाई, काई लिखेड़ो भाई? काई सालमो भी परवाणा ने बांचे। अर काई राजा माल जी ने सुणावे, काई बातां जावे। ले भगवान सावरियो रे बाचे, ए जी ओ जी भाई। ए पारसी पद्म पाट निज ठौड़। ले परवानो चाल रियो रे बाचे ओ जी। हो पारस पद्म पाट निज ठौड़। सत साहिब को आयो परवानो, हे जी ओ जी। हे स्वर्ग पधारो मालजी राठौड़। सत साहिब को आयो परवानो ओ जी। हो स्वर्ग पधारो मालजी राठौड़। महिमा घणी रे मालजी के मेरे, हे जी ओ जी। हो मेला में मिल जावे संत किरोड़। भाईड़ा मिले सिरे भाव करे मेले, हे जी ओ जी। भलो नाव सालमा नाई को लियो। अर हुंकारा देबाळा दूध पतासा घोळ घोळ रे पीवो। पीवो। ले परवाणु सालरियो बांचे, पारस पदम पाट निज ठोड़। सत साहिब को आयो है परवाणु, ते सुरगा पधारो मालजी। हे महाराज, सुरग के मायने सत्संग राखेड़ी है। अर दूजकार शनिवार के दिन आपने भी सत्संग में, हाँ, अब दूसरे दिन ही वो, हाँ, तो राजा मालजी वो परवाणु बांच अर गांव के बारले पाड़े तंबू तणा दियो। इंद्र को सो अखाड़ो लगा दियो। लगा दियो। अब सब गांव का राजा मालजी ने सीख देबा की तैयारियां करे। एक दारू नाव मेघवाल और हो बी गांव में। हाँ, बो ई घूमतो घूमतो पूग्यो। हाँ। हाँ, धारू गांव का ने पूछो रे, इंद्र को सो अखाड़ो लाग रियो, अठीने काई बात है? क्यो राजा मालजी सुरग में जा रिया है। क्यो एकला ही? क्यो हाँ। क्यो जणा थोड़ो मैं ई बाऊं मिल ल्यूं। हाँ, काई धारू जावे अर राजा मालजी ने एक समाचार पूछे अर काई बातां बण जावे। ए हल हल बात होगी रे हले कारा, ए जी ओ जी वा। हाकम पूछे निवण कर जोड़। हल हल बात होगी रे हले पारा हो जी। हो हाकम पूछे निवण करे जोड़। काई थारे काम कसेरे घड़ी आओ, हे जी ओ जी वा। ओ दिल की बात करे राठौड़। काई थारे काम कसेरे घड़ी हाल्या हो जी। हो दिल की बात के देवो राठौड़। महिमा घणी ओ मालजी के मेले, ए जी ओ जी। ओ मेला में मिल जावे संत खम्मा भलो नाम धारू जी को लियो। हल हल बात होगी हलकारा। अर हाकम बूझे आपने निवण कर जोड़। ए महाराज, काई थांके काम अर कसेगढ़ जावो, म्हाने दिल की बात कह दियो राठौड़। हे महाराज, आ सीधा रू जा रिया हो। जणा राजा कहबा लाग्या, आया जठे बठे ही म्हे जावां और नहीं म्हाने दूजी ठोड़। सत साहिब को आई गयो परवाणू, अर सुरग जाबा की लाग री है दौड़। दौड़। सुरगा में जावां भाई धारू। क्या बात है? कियो हाँ। तो कियो महाराज, आप सुरग में तो जावो, पण रात ने मने एक सपनो आयो, बा मैं थाने कह द्यूं। कियो तू ही कह दे। काई धारू कहवे, अर काई राजा सुणे, काई बातां बण जावे। हे सपना में लोग सायब थारे देख्या, हे हो दिल आगल की अतरी दौड़। सपना में लोग सायब थारे देख्या हो जी। हे दिल आगम की वो इतरी दौड़। आप मालजी एकला पधार्या, ए जी हो जी। ए संगड़ा में देखी रूपा देखी जोड़। आप मालजी एकला सिधाया हो जी। हो संगड़ा में देखी रूपा देखी जोड़। महिमा घणी रे मालजी के मेरे, ए जी हो जी। हो मेला में मिल जावे संत की रोड़। भाई राम मिलसी भाव करे मेरे, ए जी हो जीवा। भलो नाम धारू मेघवाल को लियो। हे महाराज, रात में एक सपनो आयो। सपना में लोग साहिब का देख्या, दिल आदल की अतरी दौड़। आप मालजी एकला ही जावो, अर मैं थांके सागे देखी रूपादे जी की जोड़। हे महाराज, मने इयान को सपनो आयो, जाणे राजा मालजी ए रूपादे जी सैंजोड़ा ऊं सुरग में जा रिया। हाँ। कियो धारू, तू बावळो है? लुगायां को अर बठे सत्संग में काई काम भाई? हाँ? हाँ, ई देख ले परवाणा के मायने अगर बींको नाम हुए तो मैं बीने ले जाऊं, देख म्हारो एकला को ई। हाँ। जणा धारू कियो महाराज, मैं तो आपने सपना की बात बताई हूँ। हाँ, कियो रे सपना तो इयां ही आबो करे। कियो महाराज, औरां का सपना झूठा होता होला, पण बंदा का सपना तो सांचा ही हुया करे। अर अब आज आळो झूठो हो जाए, जणा एक अलग बात है भाई महाराज। कियो जणा रेबा दे, रेबा धारू कोई। काई राजा मालजी धारू की बात माने नहीं। अर काई एकला ही सुरगा में रवाना हो जावे। अर काई बातां। ए गंगा जोड़ घोड़ा पर राजा मांडी रे छेवटी, ए जियो जीवा। ए घोड़ा माथे मोड़ी। गंगा जल घोड़ा पर राजा मांडी रे छेवटी हो जी। हाँ। हे घोड़ा रा माथे किलंगी मोड़। चढ़ घोड़ा पर राजा खेंची ताजणो। ए हो जीवा। ए तुम टेके नहीं धरती पर पौड़ी। चढ़ घोड़ा पर राजा खेंचे रे ताजणो हो जी। हाँ। हो तुर नहीं टेके धरणी पर पोड़। महिमा घणी रे मालजी के मेले। ए जी हो जी। हो मेला में मिल जावे संत किरोड़। भाया को मेलो देखो भाव रे भरियो। ए जी हो जी। भलो नाव राजा मालजी को लियो। गंगा जल घोड़ा पर राजा मांडी छेवटी। अर घोड़े रे माथे पर किलंगी मोड़। चढ़ घोड़ा पर राजा खेंच दियो ताजणो। तुरंग टेके नहीं धरती पर पोड़। एकदम अधर आकाश में उड़ गयो घोड़ो। हाँ, हैं? हाँ, वो रूपादे दायजा में ल्याई ही के पिताजी दीजो मने पाडल गाय, गंगाजल घोड़ो दीजो दायजे। वो घोड़ो। हाँ। तो ज्यों ही बे सुरग के दरवाजा पर पुग्या, और वो दरियानी दरवाजा पर खड़्यो जार बिन कियो, भाई, खोल आडो। कियो, आडो तो ये कोनी खुले। तो कियो, मैं पहली भगवान ने पूछ रहा हूँ। हाँ, आपको काई तो नाम है, कस्या गांव आया हो आप, आपको एड्रेस पतो मने बता दो जो मैं भगवान ने पूछूं। हाँ, हाँ। कियो, मैं तो मेवाड़ को राजा हूँ और मारो नाम है रावल माल। अर सत्संग में मने याद करेड़ो है, ओ मने कार्ड दिएड़ो है। हाँ, कियो ठीक है महाराज। दरियानी जार भगवान ने कियो, महाराज, एक मेवाड़ को राजा आया है, अर बे के आडो खोल। कियो रे एकलो ही है? के नहीं महाराज। तो? कियो एक घोड़ो और है। ए कियो, घोड़ा वेली कोनी पूछूं मैं। तो? कियो रूपादे सागे आई है कोनी? कियो महाराज, बे तो कोनी। कियो जणा एक काम कर, बिन कह दे के महाराज थाका डेरा है ना, ई सूखेड़ा बाग के मायने लगाओ। हरिया बाग में नहीं। हाँ, अर बान कह दीजो, जत्ते रूपादे जी नहीं आवे, जत्ते ए आडा खुले कोनी। हाँ। काई दरियानी जार राजा मालजी ने एक समाचार कहवे। अर काई राजा मालजी की आंख्यां चढ़े चढ़े, गणेश जी ना खुले, काई बातां। केवे दरियानी सुनो रे हरे माला रे भाई माला रे। बात केवूं रे दोनों करी जोड़। थाका। संगड़ा में कोनी रूपा की जोड़। थाका डेरा बाग माई तड़पो रे भाई तड़पो रे। संगड़ा में कोनी रूपा देखी जोड़। महिमा घणी रे मालजी के मेले रे, मेले जी। मेला में मिले सी संत की भाईड़ा को मेलो देखो भाव से भरियो रे। भलो नाम दरियानी को लियो। केवे दरियानी सुणो हरमाला, अरे बात कहूं मैं दोन्यूं कर जोड़। म्हार पर महाराज नाराज मत हु ज्याज्यो। मने तो भगवान किया जका समाचार मैं थाने कियो। हां बताई। कियो थाका डेरा सूखेड़ा बाग में लगावो। अरे क्यों? कियो थाके सागे कोनी रूपादे जी की जोड़। हे महाराज, ए दरवाजा तो रूपादे जी आया पहली खुले कोनी। आज खुले न कोई काल खुले। अर राजा मालजी माथो पकड़ बैठ गया हेठा। अरे बापड़ो धारूड़ो कियो, पण आपां बीकी बात मानी कोनी। कोनी। हां, अब जावां तो ही कठे जावां। तो कांई राजा एकदम दुर्बल हुई, अर रूपादे जी के, अर कांई रूपादे कने भेजे तो कांई बातां। दुर्बल होय राजा लिखो परवाणो रे, परवाणो रे। रूपाली जे निवण करी जोड़ी। दुर्बल होय लिखो रे परवाणो रे, परवाणो रे। रूपाली जे निवण करी जोड़। आप पाटोदण सुरगा पधारो, ये पधारो रे। दरवाजा अटक्या मालजी राठौड़। आप पाटोदण सुरगा पधारो, पधारो रे। दरवाजे अटक्या मालजी राठौड़। महिमा घणी रे मालजी के मेले रे भाई मेले रे। मेला में मिल जावे। भाईड़ा को मेलो देखो भाव भरियो रे। भलो नाम राजा माल जी को रूपादे जी को लियो। दुर्बल होय राजा लिख्यो परवाणो, रूपादे ले ले निवण कर जोड़। आप पाटोदण सुरगां पधारो, थारे बिना कोनी मने दरगाह में ठोड़। हे राणी, तू आ जावे जणा तो दरवाजा खुल जाय, नहीं तो सूखेड़ा बाग के मायने तावड़े बड़ा। बड़ा। इयां को परवाणो रूपादे जी के मूंडा के जार पड़ियो। ए रूपादे बेगो सो बी परवाणा ने लेर पड़ियो। जणा रूपादे ने ठा पड़गी के राजा तावड़े बळे। अर बेगो सो धारू ने बुलायो। हाँ, अर काई धारू आवे, अर काई धारू ने एक समाचार केवे, अर काई बात। बांच परवाणो रूपा धारू ने बुलायो रे, बुलायो रे। रथ बेली रे धारू बेगी जोड़। हुज्या असवार सुरगे चालां रे जी। दरवाजे अटक्या मालजी राठौड़। हुई असवार सुरग में चालां रे भाई, चालां रे। दरवाजे अटक्या मालजी राठौड़। महिमा घणी रे मालजी के मेले रे, हे जी। मेला में मिलसी संत की ओर। भाईड़ा को मेलो देखो भाव भयो रे। भलो नाम धारू को रूपादे जी को लियो। बांच परवाणो रूपा धारू ने बुला लियो।